बोला छठी मैया की किरण देखाई एहो आदित्य गोसाई एहो आदित्य गोसाई अब तक किरण देखाई एहो आदित्य गोसाई अब तक किरण देखाई एहो आदित्य गोसाई एहो आदित्य गोसाई अब तक किरण देखाई फल फूल के डाल के कोई नहीं पूजाई एहो आदित्य गोसाई अब तक किरण देखाई एहो आदित्य गोसाई एहो आदित्य गोसाई अब तक किरण देखाई किरण देखाई एहो आदित्य गोसाई अब तक किरण देखाई हाथ में लेके अरग कब से खारा बानी छठी माई रउए पर ध्यान धइले बानी छठी माई रउए पर ध्यान धइले बानी हाथ में लेके अरग कब से खारा बानी छठी माई रउए पर ध्यान धइले बानी काहेला कइले बानी देर सूरज देव हो गइल सबेर पर पवन दिन खार बा भइल जाता अंधेर भइल जाता अंधेर भइल जाता अंधेर खुशी से गटिया पर बजबौल सहनाई एहो आदित्य गोसाई अब तक किरण देखाई एहो आदित्य गोसाई एहो आदित्य गोसाई अब तक किरण देखाई किरण देखाई एहो आदित्य गोसाई एहो आदित्य गोसाई किरण देखाई जे हमसे जुड़ल छठी माई लेके अइनी राउर सेवा में कवनो कमी ना कइनी कमी ना कइनी कमी ना कइनी जे हमसे जुड़ल छठी माई लेके अइनी राउर सेवा में कवनो कमी ना कइनी बंटी कहे हाथी जोर अब हो गइले भोर आइले अरग सुनी हमर अरग सुनी हमर अरग सुनी हमर अरग बिनाय अनमोल कसी बाटी आई एहो सूरज गोसाई अब तक किरण देखाई एहो सूरज गोसाई एहो सूरज गोसाई अब तक किरण देखाई फल फूल के डाल के कोई पूजाई एहो आदित्य गोसाई अब तक किरण देखाई एहो आदित्य गोसाई एहो आदित्य गोसाई अब तक किरण देखाई। स्टार डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार।